हा। हॅलो। अब प्रथम जय घालोच कोणती? हमारे पोटा बळीराम तांडेरो माजी सरपंच रघुनाथ काळू जाधव, ये हमारे नाना समुती 21 रुपया, तरी धन्यवाद। और साथों साथ गभा हमारी फूफी, ये तांडेर नायका रंगूबाई परसराम जाधव, एरो सामुती सुद्धा 21 रुपया, धन्यवाद। और साथों साथ हमारो नाना श्री उत्तम काळू जाधव और साथों साथ अशोक उत्तम जाधव और साथों साथ कल्पनाबाई अशोक जाधव और साथों साथ सामका अशोक जाधव और साथों साथ सरस्वती अशोक जाधव और साथों साथ राधा अशोक जाधव और साथों साथ वैदिका अशोक जाधव और साथों साथ अरुण अशोक जाधव, ये सह परिवार सामुती 101 रुपया देणगी दे मात्र, धन्यवाद। और साथों साथ हमारे चिरंजीव, हमारे RD studio, ये हमारे स्टुडियोरो चालक, जे आपणेन भजन जो करणे चाहिए, आपणेन वटाताणी फेकताणी प्रत्येक लोकुन संभळाय सारू एक आपणे नगरीरे माई सिद्ध करनाको, ये हमारो जेर नाम RD म्हणजे राठोड देवा। ओरो स्टुडियो उपरिया, यूट्यूब उपरिया कार्यक्रम चालरो छ। और लाइक करो, सब्सक्राइब करो। ओरो सामुती सुद्धा 21 रुपया देणगी दे मात्र, धन्यवाद। वक्रतुंड शिवकुमार गणपती गजानना, प्रथम वंदना तोर तुला रे दयाघना। ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगदंबा देवी की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेम सिंह महाराज की जय। आज के आनंद किया। ए भजने बदल हमारे ज्येष्ठ बंधु, हमारे बळीराम तांडेरो नगरीरो नायक व स्वस्त धान्य दुकानदार रतन बळीराम राठोड, एरो सामुती सुद्धा 21 रुपया आवतो, धन्यवाद। और साथों साथ हमारे ज्येष्ठ बंधु गणेश भवाई जाधव, हमारे भिया सामुती सुद्धा 21 रुपया आवतो, धन्यवाद। ए बाया तारी शक्ती ना मारू तो ना हजारो, समाजेरो बडो नायक रा। ए बाया तारी शक्ती ना भेला मारू आगारे। भाया तारी शक्ती ना भेला मारू आगारे। हरी, हरी, हरी। तारी शक्ती ना भेला मारू आगारे, समाजेरो बडो नायक। हाक मारू सेवाभाया जो रुडी रुडी। तारे भरोसे हमारी चाल गाडी। सारू रुडी मारा। भाया तारी शक्ती ना मारा। करताणी केरछ भाया तारी शक्ती न। वा रे वा, वा रे। लेला मारी हाक रे। हा, समाजेरो बडो नायक। नायक। वा रे वा। करताणी तू हमार समाजेरो नायक छी प्रभु। हा। तोर अष्टविनायक केतु आवछ। वा रे वा। करताणी ये भजने बदल हमारे केर दिने रे हमारे। हा, हमारे ज्येष्ठ बंधु हरिभक्त परायण उत्तम दुधा राठोड, ये हमारे भिया सामुती 21 रुपया आवतो, धन्यवाद। और साथों साथ हमारो चिरंजीव, ये हमारे उत्तम दुपा राठोड, एरो मोटो बेटा बालाजी उत्तम राठोड, ए घरेर मालक कभा, ए घरेर माई जो वास्तु शांती कररे छा, एर माई भगवान हमेन आज बुद्धि द करतानी, ओरे सामती एक पुष्पहार आणि 51 रुपया देणगी देमातेर धन्यवाद। और साथोसाथ हमारो मार्गदर्शक हरिभक्त पारायण भारत धावजी राठोड, ओरे सामती सुद्धा 21 रुपया होतेरी धन्यवाद। और साथोसाथ हमारी भोजाई सौभाग्यवती रुक्माबाई प्रकाश राठोड, ओरे सामती 11 रुपया आणि हमारे ज्येष्ठ बंधु प्रकाश देवा राठोड, ओरे सामती सुद्धा 11 रुपया होतेरी धन्यवाद। करतानी ओ भायान हाक मारणू लागच। वा रे वा वा। का हाक मारेर छ? हा। तो भाया कने आई गावडी कतेती। हाव। कोनी काई? वा रे वा। एक वात। काय? अन दुसर वात। हा। सेवा भाया भाटार नंगारा घोरायो। वा रे वा। कोनी काई? केवढी मत जोर। मत का? तिसर वात। हा। भगवान आपणेन जन्म दिनो। वा रे वा। ऊ एकलोच छ सेन घडेवाळो। हाव। तो ओरे माई एक असो खेळ छ। काई? गणू। हा। भगवानेन तो एक मनक्या एक जेन आपण काचा मूर्तिकार। वा रे वा। मूर्तिकार भगवानेन को। हा। प्रभु। वा। तुम सब मूर्ति भेजे के लागो। हा। वो मूर्ति कोई झगड़ा करती, हा। कोई भजन करती, वा रे वा वा। कोई लफड़ा करती, कोई चोरी करती, हा। मगर तेरी मूर्ति मैं बनाता। वा वा वा। तू बनाया सो मूर्ति, हा। वो मूर्ति में नतमस्तक होता, नतमस्तक। काई भिया? मनक्या भगवानेर मूर्ति बनावच, मंदिरेर माई जगदंबार मूर्ति छ, सेवा भायार मूर्ति छ। वा रे वा वा। वो मूर्तिन आपण मनक्या जान धोकाचा अन भगवान मनक्यान बनायच। वा। आणि आपण मनक्या सरेर राणी। हाव। देख। हा। ओरे माई खेळ छ। आ मोटो केन किया? पण छेनी हानो, ऊ सूक्ष्म रूपेर माई वास करेवाळो छ। वा रे वा। करतानी ओन हाक मारा, हाक दे। वा रे। कारण गणपती गणराया निरसोनी सकल माया। वा रे वा। न्यावे मज मूळच्या ठाया। कृपा करो। कृपा करोनी करतानी तार कृपा चावत प्रभु। वा रे। तार पेलो प्रथम नाम लेणू लागत छ। हा। करतानी तो हाक माररे छा, हाक दे। अरे। अन वो आदि महाशक्ती जेन मूळ माया केरे छा। वा, वा। वो मूळ माया कंती आपणो खेळ चालू, खेळ चालू। करण के छ। जय जगदंबी जगेरी माता वाजा तारे नामेती। ए, जय जगदंबी जगेरी माता वाजा तारे नामेती। ए, सुरुवात तारे कने ती आगेवाळी। आहा। सुरुवात तारे कने ती। ए, जय जगदंबी जगेरी माता वाजा तारे नामेती। जय जगदंबा जगेरी माता वाजा तारे नामेती। हा? सुरुवात तारे कने ती आगेवाळी। सुरुवात तारे कने ती। ए सेवा भायान तो तू तो जलमेन लाई। ए वा, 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 वा। याडी धर्माणी रे उदरेर माई। तारी अमर वेगी कीरती। सुरुवात तारे कने ती आगेवाळी। आहा। सुरुवात तारे कने ती। ए जय जगदंबा जगेरी माता वाजा तारे नामेती। जय जगदंबा जगेरी माता वाजा तारे नामेती। ए। सुरुवात तारे कने ती, सुरुवात तारे कने ती। ओ हो हो हो। कारण ये भजने बद्दल हमार मोट्याडी गभा। हा। सोमीबाई धुपा राठोड, ई आज मार बेटा एक घर बंधा नाको। करतानी वो खुशीरे माई ओरे सामती 21 रुपया तरी धन्यवाद। और साथों साथ हमारे शिवम साउंड सर्विस, साईनाथ रामराव जाधव, हमारे बंधु सामती सुद्धा 21 रुपया देणगी दे मावते धन्यवाद। कारण का? हा। भगवान तो आपणेन सेन घडो र। वा रे वा। कोनी काई? हवा। पण आदि माया जेन केरे छा। हा। आपणेन जो जन्मेन लई जे याडीन हाक मारणू लागत, हाक मारणू लागत। कनो आदि माया शक्तीन हाक मारे, हाक मारे। हा, कारण ये भजने बद्दल हमारी वहिनी सौभाग्यवती प्रेमाबाई उत्तम राठोड, हा। घर मालकण। वा रे वा। ये हमारी वहिनी सामती सुद्धा 21 रुपया देणगी दे मावतेरी धन्यवाद। और साथों साथ हमारो मोटो बापू पूरा पोमा राठोड, ये हमारे देवीरो पुजारी, ये हमारे बापे सामती सुद्धा 21 रुपया देणगी दे मावतेरी धन्यवाद। और साथोसाथ हमारे ज्येष्ठ बंधु नामदेव परसराम राठोड ओरे सामती सुद्धा 21 रुपया देणगी दे मावतरी, धन्यवाद। करन आपणेन केर छ रे, सेवा भायार 3755 गावडी वेती। अरे वा वा। अन भीमा नायके कन 3755 गावडी। गावडी वेती। हा। ऊ गावडी वाळो वेतो। अरे वा। कोनी काई? हावा। पण वर विचार करन देखा, भीमा नायक 3755 गावडी चरायो। वा। सेवा भाया 3755 गावडी चरायो। हावा। पण भीमा नायकेती सेवा भाया लगू गावडी जन्म दिनी कोनी काई? कोनी दिनी। एकांदी बछडा हुये कोनी काई? कोनी। कोनी का? हा, हा। पण वो गावडी वेगळी छे, गावडी। वेगळी। और आपण ध्यान देरे कोनी। हा, हा। सेवादास लीला अमृत छापना कोरे। वा रे वा। पण आपण ज्यादा लक्ष देरे कोनी। कोनी। कोनी काई? दुसरा बात आपणेन हमारी गणेश महाराज केन होता है। काय? का सेवा भाया भाटार नंगारा घोरायो। हाव। धुडेर शिरा बणायो। वा, वा। कोनी काई? हा। धुडेर शिरा सेवा भाया बणाया कोनी? कोनी बा। लबाडो अचंब केरो छु। हा। हा। वा, वा। सेवा भाया धुडेर शिराज बणाया कोनी। कोनी बणायो। हा। हा। वो आंगेर पाळीर माई कूछू। वा। एके ते वे तो पछ क्यों? कोनी काई? हाव नी। कारण केर छे, हा। वो जीवनेर माई आये छे। वा रे वा। काईतरी मनक्या बणन जावा, मनक्या बणन। पछ ओरे सारू केर छे, घर कुण बांधो? को? उत्तम भिया। हा। कोनी काई? वा रे वा। पछी घर बांधेरो कनाती सुरुवात हुयो बा? कनाती? कोनी का? अब यार विचार करन देखा। हा। अब जिस टाइमेर ऊपर पांडवे बा। वा रे वा। पांडवे मयसभार रचना हुई, हा। वो मयसभार माई सेन बलातानी दकाळेन गे। वा रे वा वा। पण वेरे माई जेन वास्तुदेव केरे छा। हा। वास्तुदेव केन केरे छा? केन? क जेन महादेव आपण शिव शंकर भगवान छ, शिव शंकर भगवानेर एक परिसना पडगो। हा। ये धरती मातारे उपरिया। वा। वो परिसनारो एक अंधकासुर नामेरो मनक्या किंवा, हा, दैत्य तयार हुयो, तयार। वो दैत्यान काहीच कोनी चाव। हा। दैत्या सारको भूको। वा। काही तो तोही परच करेवाळो। हा। जना मात्र शंकर भगवानेन नाविलाज वेगो। वा, वा। जना ब्रह्मदेवे कन गो, ब्रह्मदेवे कन। ई वेगळो भाग छ, हा। आणि वो पांडवे वाळेरो वेगळो भाग छ, वेगळो भाग। तो भागे साऊन जाहीर छेनी, करतानी ये जन्मेर माई आये छा, हा। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। वा रे। कोनी काई? आपणेन तो जाहीर छ, पण काईतरी कीर्ती रूपेती उरेर छ। वा रे। सेवा भाया गावडी चरायो, हा। और बाप चरागो, और दादा चरागो, वो गावडी चरायो। वा। कोनी काई? हा। अब वो पीढ़ी चली गई। हा। एक विचार करन देखा, काय? निवडती पटले आमदार वेगो, मादरा पटले आमदार वेगो, कुंडी नी उब करेर तयारी कररो छ। वा, वा। पण आपण बापू काम किदेच कोनी, आपण बाप बळदन गावडी रकाडे, ऊच काम आपणेती छ। ओरे सारू केर छ, आपण ओर विचार मत करा। हा। अबे आंगेर मार्ग देखा, आंगेर मार्ग। पण ओरे सारू केर छ, मानविया छोकरो कर मत नखरा, बळद चरारो बाप। अरे मानविया छोकरो कर मत नखरा, बळद चरारो बाप डोकरा। ओ रात्रे रे देख भिया वाजरो छ 10। खेते माई देख ओडी हाली बॉल खास। आर परभाती उठलो देख बडा डोकरा। मानविया छोकरो कर मत नखरा, बळद चरारो बाप। हो, करण केर छ रे बळद बाप चरारो छ। हा। कोनी काई? अरे वा। आणि अब अबाली म ओडी गो। हा। अब 10 वाजन डगर गयो तरी हाली बॉल चालू छ। चालू छ। अब येतेर छ चालू कोनी केरो, मग आपण टांडेर छ चालू। हा। हाली बॉल चालू छ, परभाती 9 लगू उठेवाळ छेनी। वा रे वा। रमोनी रे। हा। बाप गोबर नाकच। हा। याडी सडा मारच। वा रे वा। याडी गोबर पाडन ले जावच। हा। आणि आपण काय को संड सुतरा छा। वा रे। तो ही पिढी सदर कोनी, माता पिता केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी। हा। कोनी काय? वा। पछ जते लगू याडी बाप छ वते लगू तो कदर छेनी। हा। काय को आपण रमेश भाई एक भजन काढो तो। काय? याडी बाप घरेर शान छ रे, जेन छेई जको भारी परेशान छ। हा। छेई जेनच कळ, छेई जेनच। करण केर छ मानविया डोकरा। मानविया डोकरा। आहो। हा, हमारे ज्येष्ठ बंधु, ज्येष्ठ श्रेष्ठ असो झिलकरी बाबू धुपा राठोड, ये हमारे भिया सामती 21 रुपया तरी धन्यवाद। और साथों साथ हमारे छोटे प्रेमी इंग्लिश गुरु ग्लोबल स्कूल एरो संचालक आणि शिक्षक, मालक चालक दोई छ। ओरे सामती सिद्धार्थ मारुती पवार 21 रुपया दो तरी धन्यवाद। और साथों साथ हमारे ज्येष्ठ बंधु विकास चंदू राठोड ओरे सामती सुद्धा 21 रुपया तरी धन्यवाद। और साथों साथ हमारे तांडेरो नायक विनायक रामजी राठोड, ये हमारे मोटे भिया सामती सुद्धा 21 रुपया तरी धन्यवाद। करण केर छ, विचार करन देखा। हा, हा। अब खेळ कसो होगो छ। आपण गणेश भिया केरो तो बार लारे बलिया वाकडीरो खेळ वेतो। हा। कोनी काई? वा, वा। अब बलिया वाकडी जर पेरी बाई मनक्या, हा, तो काई सुंदर दिसावत र। वा रे। अब ऊज गणेश भिया यशोदा भोजाईन पेरा देत बिना घाघरो न काचळी। वा। कस दिसायवाळ छ, लांबलेच बाई मनक्या। हा। मग वसो छेनी आपणे कन। मात्र। बलिया वाकडी चली गी। काई किदो रे बलिया वाकडी, आगडी आपण सुरू करानी। हाव रे। आपणी बाई मनक्यान सुरुवात करेन लगावा। पण दुसऱ्यान के हा। हा। पच सुरुवात करतानी पच ओवडी पेनार रूडी होटो लावा, होटो ज। कोनी काई केर छ। कारण या जीवनेर माई छ जेन गावडी केरे छ, गावडी। हा। 3755 गावडी छेनी। छे। शरीर माई छ गावडी। हा। ए शरीर माई चररी जको गावडी छ। अरे वा। ओ मेन गावडी छ, मेन गावडी छ। कारण वो गावडी सांग देखा। वा। ई जो जीवन मळच पुन्हा आयेनी, पुन्हा ज। आब कसो होगो छ, उ घाघरा काचळी चली गी। चली गी। हा, हा। आब कसो फुफी? कसो? लारा अब रुईने एक अटॅक दोन हेट मार बाई मनक्या। हा। जांगिया ई पेर मेली, वा रे वा। अन झगला ई पेर मेली, हा। अन इन मार मेली, केर दिने। रंगूबाई बालाजी राठोड। रंगूबाई बालाजी राठोड 10 रुपया। हा, रंगूबाई बालाजी राठोड, एंद्रो सामती 11 रुपया। प्रियंका गोविंद राठोड, ए सामती सुद्धा 11 रुपया तरी धन्यवाद। अन मस्त जातानी रू विळरी, नेमका नेमका, म्हणजे दसरा पिरियडेर माई। हा। रू विळरी। हा। अन मग काई को हानू भजनेन चलो गो तो बामणी सामू। अरे वा। ओतेती आयो। अन काल दूध उपळायचो मुको। हा। अन ई माटी मनक्या इन मारन रू विळरो छ। वा रे वा। अब ई कोई न कोई तरी चोरी करेन आयच मुको। हा। एवढी देखतो देखतो वावडी सावून गो म। वा, वा। वावडीती हानू पकडो पच एक खळ्यार माई असो असो दंडा पडो रो। हा। दंडा लेलदो हातेर माई, अब एन दू मुको हात। वा। कलेश चलो गो पण मन ऊ देख लीधी, मन ऊ। देख ले। अब मन देख लीधी, मार सामू देखतानी काई कोण? काई मनक्या छी एक लागो तू, काई वेगो तारो सत्यानाशा, सारी हेट सळ बगळो पेर मेली छी मको तू। हा। अन इन मार मेली छी। अरे वा। अन मनच काई केरी छी, बचगी मको तू मार हातेर माई, दंडाती छुट्टीती माररो तो मको म। वा। कसेन माररो तो कलागो तू, म जना देख लीधी कलागो तो। हा, हा। बाटी माटी लेन आरो वीस केरी जको कलागो तू तो नाळी सुंग पाडतो चलो आरो छी, घुसतो घुसतो चलो आरो छी, कला काई नवीन वाया किदो वीस जू। वा रे वा। अब काई करू भा मको, हा। ई असो खेळ वेगो जा पेनार आयेवाळो छे, आयेवाळो। ए लाय सारू भजन्यान सुरू करणू लागेच ना, आपणी बाई मनक्यान पेराणू लागेच, पेराणू। लागेच। जना पच सुरुवात होत, सुरुवात। कारण केर छ सेवा भाया भाटार नंगारा वजाय कोनी। कोनी। कोनी काई? हा। ओड्या काई काई न करणार ते। हा, कोनी काई? आणि गावडी चराय केरे चा, वो गावडी वेगळी। वेगळी। 3755च गावडी थोडी पडर तर गावडी व्यवच काईतरी वच। वच। हो, आध्यात्मिकेर माई सेवा भाया जो शब्द केगो छ, वो शब्देप आपण ध्यान दिने कोनी, ध्यान दिने। हो। धुडेर शिरा बनाय केरे चा, धुडेर शिरा कोनी बनायो। जिस टाइमेर उपर्या। हा। बाई मनक्या, आपण गोरमाटीरी बाई मनक्या सेवा भायार काळे मायरी। वा रे वा। म्हणजे मन मालम छे, इंदून काई मालम? हमेन मालम छे। एकेनीच मालम छे, मज येतो जना। हालो बाई। हा। बाप रे। जो टाइमेर उपर्या आपतरी। 1 रुपयार एक माळ, हा। म्हणजे एक बंदा। वा। तो 100-100 रुपयारी माळे घाली। माळे घाली। आणि रुपयानी 1 एकर खेतारी रखत सुद्धा। हा। रुपयानी 1 एकर। जना सेवा भाया को, ये पिसा गळे मत घालो, खेतारी लो, मशागत करो, गहू पेरो, गहू पचाओ, शिरा बनान खाओ, शिरा बनान। खाओ। ऊ सेवा भायार केणो वेतो, केणो। करतानी वा सेवा भाया लार आदी माया लागी, आदी माया। लागी। पण आपणे लार अबेरी आदी माया लागरी छ, कशी लागरी छ? हा। आपणे लार अब आदी माया लागी, हा। दर्शक बी आंग पग पाडे देरी कोनी। वारे। पियेवाळ तो ठोरच मर गेला, खिसेम रपियार बंदीच रकाडेनी। वारे। पण न पियेवाळेन सुद्धा सदरे देनी, सदरे देनी। कारण या याडीन जर आपणेन जर घरेर माई सुख शांती रकाडेर विये, वारे। तो या आदी माया कंती आपणो खेळ चालच, बाई मनक्या छ केन आपण चानी तो आपणो काई खरो जय खरो। कारण केर छ, याडी आचो करे सै काम, घरारिया तो पूरा काम करो। आहा हा। उसाम का बाई। ए सारी जगेरी ऊ तो याडी केराई। ओरो रेगो समाजेमा नाम। अरे जोडी। करण केर छे याडी, आचो करे छे काम। वा रे वा। रियो घर गोकुळ धाम। गोकुळ धाम। हा। पछ कसो काम करे छे? कसो? तू भी। हा। जेन सामका याडी केरे छा। वा रे वा। सामका याडीन आपण सारी समाजेर माई, तू कुणसी कुणसी तांडेर माई हिंडी जीवीस। हा। कोई तरी केच काई सामका फूफी? हा। हा? सामका मासी। वा। याडीच का के? हा। वो आचो काम किदी, वा रे वा। गोकुळ धाम बनाई धाम। करण केर छे, हा। ये आचो काम करेती, वा रे। आपण नंगरी गोकुळच सुरुवात घरेती करणू लागच, हा। एवढी ती मुंडी हलगी छ। वा रे। आणि आपणेन टाइमेर बंधन छ, टाइमेर उपरी आबा आते ती आंग भजन आचे प्रकारे चालेवाळो छ। वा, वा, वा। आणि आपणेन आचे प्रकारे ती सांभळेर छ। हा। पण एक भी बाई मनक्या उठन मत जाओ। वा। हा, हा। घणोच खास भजन करेर छ ना, अब घणो आचो वेवाळो छ, ये भजने बद्दल अब हमारे कुण गंगाराम महाराज, हरिभक्त पारायण गंगाराम महाराज, आपण ताबडतोब आता ताणी कार्यक्रम सुरुवात करणू। जय पुकारू सेवालालेरो रे मन तारो। जय पुकारू मोतीवाळेरो रे मन तारो। ए, हाक मारू तो रुणी मार आजो। धनोडारो गुरुदेव धनोडाती। गोपाल कृष्ण भगवान की जय। बोलता बोलता चव पडे जिभेशी नाही, हाडे शब्द जाई वेडे वाकुडे, क्षमा करा माय बाप। साधू संतच केच, मी नाही बोलत माझ्या बळे, सक्का भगवंत वाचा त्याची। वा रे वा। जो आच वाचा आई जको ओर छ, हा। आणि बल्ला वाचा मार बुद्धीर दोषेर छ। आत्रा बोलतानी मारे कार्यक्रमेन विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।